ओम नमः शिवाय। देवदेवं महादेवं सर्वदर्पप्रणाशनं सर्वं सर्वतनुं नित्यं विश्वेशं समुपास्महे। आनन्दस्थानमीशानं नौमि मन्त्रमयं विभुम् ओंकारास्यं प्रवक्तारं पंचवक्त्रमुमापतिम् आगमप्रथितं स्थाणुं विद्येशं शशिशेखरं वन्दे संसारं योगयुक्तिकलेवरं रामेश्वरं पशुपतिं पावनं प्रीतिकारणं परेशं पार्वतीनाथं शूलपाणिमुपास्महे। बिल्वप्रियं समाधिस्थं रामाराधनतत्परम् उमोपदेशसंलग्नं ज्ञानमूर्तिमहं भजे। दक्षिणास्येन व्याख्याने निरतं तत्त्वविग्रहं दक्षिणामूर्तिमीडेऽहं युवानं गुरुरूपिणं करुणापृक्तविख्यातं सर्वविज्ञानकारकम् असंख्यातं शिवं वन्दे रुद्रमज्ञानवारकं त्रितापघ्नं सुराधीशं सुधासिन्धुसमुद्वहं भवं वन्दे भवानीशं भवेशं भवतारकं। शिवस्मृत्यष्टकमिदं ध्यात्वा ध्यात्वा महेश्वरं भक्त्या पठन्ति ये नित्यं क्षिप्रं तुष्यत्युमापतिः। ॐ नमः शिवाय।